मैं कहा, अभीचे पड़ोसी में देख ले गोठियात रहिस यार। अब मोला देखत हे एकर मुंह फुलाना चालू हो गे भाई। अरे का हो गे, कुछ बोल रे। वाह, साले बाजार हाट ले सुघर रात हे, खाऊ खजानी लाए हंव, या मुंह फुलाए बैठे हे भाई। अरे का हो गे, कुछ बोल रे साले। रंग रंग के खाऊ खजानी लाए हंव, तोर ध्यान ही नइ हे रे। ये साले जब जब पड़ोसी आथे झगड़ा मचा देथे यार। बड़ा लफड़ा का का बोल के चल दे। सुन ना, ए भाई, अरे तोर देवर मन काहीं कहे का वो मारू कांपा वाले मन वो। वाह रे साले, भारी छकारा मारथे यार, सुन ना भाई। अरे पिता, आज तो मुंह फुलाई रे घुघुआ बरवा रे। व्हाट्सएप चलाथे, व्हाट्सएप पर चैटिंग करथे। सुन ना भाई। काबर साथ वो तोर तोर बात मा। काबर साथ वो तोर तोर बात मा। अउ घुघुआ कस मुंह ला फुला के। ए रानी हंस दे ना वो, फूल से मुझे मुस्का के। ए माई हंस दे ना वो, फूल से मुझे मुस्का के। कुछ तो बोल, बोल, बोल। नहीं बोलो, जा, कहि देंव ना। ए रानी हंस दे ना वो, फूल से मुझे मुस्का के, ए बही, फूल से मुझे मुस्का के। मोला ये समझ में नहीं आया, जब जब खेती किसानी के दिन आथे, तो मुंह फूल जाथे वो। अउ महू ले ये समझ नहीं आय, एक ठा साड़ी ला के दे दे जी, नहीं तो काबर नहीं देवस जी? अच्छा, साड़ी? हाँ, साड़ी। त मामला साड़ी बर गड़बड़ हे। हाँ। त सुन ना पुष्पा। काय जी? अरे गोदरेज में कई ठन साड़ी भरे, एक ठन निकाल अउ पहिन, अच्छा। सुन ना जी, गोदरेज ओदरेज के नाम मत ले, ठीक हे, मोर मइके के। वही रे। का वही जी? मेरे को तो पता था रे, यही बताएगा, सुन ना। हाँ। अरे एक ठन गोदरेज, दू चार ठन साड़ी, एक ठन पंखा, एक ठन साला टूटहा सा गाड़ी के तेरा बाप मेरे को खरीद लिया है क्या रे? ऐसे बात करता, सुन ना। हाँ। अब ये तो साड़ी ढकोसला ना बंद कर। ये बता, हाँ। नवा साड़ी पहन के कोन खेत जाथे? कोन जाथे? हम जाथन जी, अउ कोन जाथे? अच्छा, बंदूक डौकी हीरा मोती जड़े जी, नवा साड़ी पहन के खेत जाए। त वन पीस। सुन ना। हाँ। छत्तीसगढ़ में वन पीस हवा में दबंग। अब मोला तोर पगली सतनामी हे पसंद। सुन ना। अरे सतनामी के मया म परे हस रे, अबे खड़े हस रे। सुन ना। का? चल भाई। मैं नहीं जाऊँ तो नहीं जाऊँ बस। गजब तोर मारना है यार। साला साड़ी नहीं चुप कहा लो, मैं खेती किसानी दिन में साड़ी डिमांड करथे, पैसा कौड़ी नहीं है। त एक ठा साड़ी बस तो मांगत हूँ जी। सुन ना बहिनी। काय? अरे अभी खातू माटी बर पैसा लगही रे। हाँ। खाता दुनिया भर के बलाए बिन बुलाए बीमारी मन आ जाथे। त सुन ना। का? धान पान ला थोड़ा होवन दे। हाँ। अउ तहाँ दिन देवारी आही ना, हाँ। त साड़ी कहिथस, मैं तोला सोन सोन में सजा दूँ रे। देख जी, मोला सोना चांदी नहीं चाहिए, एक ठा साड़ी बस दे दे। कर दे नहीं। का वही वाला बात। अरे मैं तो लाखों पहिनाहूँ, तो मैं हजारों में अटके हस यार। पहली हजार के दे जी, तब लाखों बात करबे। सुन ना बहन। काय? सोन के कंगना पहिराहूँ तोर हाथ मा। हाँ, सोन के कंगना पहिराहूँ तोर हाथ मा। अउ चुप चुप ले ना बिसाके। चल झूठ। ए रानी हाँस दे ना हो, फूल सही मुझको मुस्का के। ए बाई हाँस दे ना हो, फूल सही मुझको मुस्का के। देख जी, अब मोर दिमाग खराब होवत हे। हाँ, ते देबे कि नहीं जी? तोर दिमाग? हाँ। साले मोर तन बदन म आगी लगे हे। तोला का होगे जी? अब साले जतना डौकी डौकी कहा थे, साले बात ला माटी का कर डहका तू ना, तभी जब बवाल हो जाए साले। महूँ मोर सोना बाबू के चढ़ा के रखना, चढ़ के रचे जाने। हाँ। अबे मैं खेती किसानी दिन में देवारी बतावत हस रे। त का कहत हो जी, साड़ी बस तो मांगत हो। साड़ी नहीं साला, जीव काल हो गए। का जीव, का जीव, तोरेच पत्नी तो। सुन भाई। काय? अरे तुम्हारे गाँव वाला करे हो रे, दिन देवारी आई, धान तो बने लो, मैं का करो रे, किसान आदमी मजबूरी फंसे रे, धान पान ला बोना है, खातू माटी को पैसा चाहिए। अउ तोर काम है जी, मैं नहीं जानूँ। हाँ, मार मार के हमन डौका जात मन कमावा, ये मन नवा नवा साड़ी धरा, वाह रे तोर बुद्धि। देख जी, हाँ। सुन ना जी, मैं नहीं जाने बोला तो काम, ठीक है, एक ठा साड़ी बस दे दे। गजब है, भाई दादा सिखा भेजे जी, हाँ।